मुट्ठी के अरे नदी न भइले बनती भौजी गोदी में खेलावे कजरा लगावे बनती भौजी खुशबू नहीं में काम करो ला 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 रोटी में बबुआ के पापा अभिषेक आदित्य हमारा पिंटू भगवान बहुत बहुत रुपया पुरस्कार बार बार प्रणाम करो आशीर्वाद के कामना असहजाजा होकर राज रुकावत रहे और राज हमने के जियत रहे लड़का होला पर मेरा खुशी हो अच्छो भैया ब्याह शादी करी ओकर सुख रहो भाई हां दादा तुरंत हो जाए हाथे में जे ना चाहिए ओकरा तुरंत लग जाए देखा होगा के लिबाई सिकरिया बाना जाई पिंटू बाबा सोहर पर रुपया पैसा का लोग देवे करेगा बाकी सोहर पर रुपया पैसा हम पहले के नाम सोहर गाँव
तो कुछ चिन्ह मन चाहिए कि हमरा याद रखना कि पिंटू बाबा के यहाँ सोहर गौरी तो हमारा कुछ चिन्ह मिला। चिन्ह के मतलब सोने चाहिए ना एगो साया साड़ी ब्लाउजे मिल गया मने अब मांगे किसी को ध्यान नहीं का बा मौगी करिए देखे ली सो तो कैसा बड़ा कौना परोज में गया जाता हां जी तो करनमान हो बोले कि पिंटू बाबा की गांव गई बड़े तबरा साया साड़ी ब्लाउज मिलल आ ना लेके जाए तो करई बुझाई लो कि साया साड़ी दे देल बना चनिया ओकरा मन में होई कि नचनिया के दे देल बा तो घरवो से दे दी लोग हमारी के हाफ पैंट पूरा दे दे आहा भाव जान पहले रहलू बबुआ के गोदी में लेने रहलू बबुआ के पापा को से रूपुर मिलल हमरा मोर भाई हमारा प्रमोद भाई कहनी कि लड़का के माई दूध रुपया में बाजे बड़े बाबूजी से पैसा ले हाथ के कभरा पे दे का बम हिट दी लोगों के प्रणाम देखो ना लाइन लगे अब एगो तो मित्र बचल